विस्तार से। आने वाले दुर्गा पूजा को लेकर रानीगंज थाने की तरफ से सीताराम जी भवन में पूजा कमेटी और पुलिस अधिकारियों के बीच शांति बैठक की गई। इस दौरान कोरोना नियम को मानने की सख्त हिदायत दी गई। आने वाले दुर्गा पूजा को लेकर तैयारी शुरू हो चुकी है। लोग जहां घर की साज सज्जा और कपड़े खरीदने में व्यस्त है, तो वहीं पुलिस प्रशासन पूजा के दौरान हर तरह की व्यवस्था को सुचारू करने में लगी हुई है। रानीगंज के सीताराम जी भवन में रानीगंज थाने के आईसी अजय कुमार मंडल के नेतृत्व में एक शांति बैठक की गई। इस शांति बैठक में सबसे पहले महामारी के दौरान नियमों का पालन करने की हिदायत दी गई। इसके बाद सोशल डिस्टेंसिंग को मानने के लिए पंडाल को इस ढंग से बनाने का आदेश दिया गया ताकि लोग एक दूसरे से दूरी बनाए रख सके। हर एक पंडाल में मास्क और सैनिटाइजर रखने का आदेश दिया गया। थाने की तरफ से पूजा कमेटी के सदस्यों को यह भी बताया गया कि मां के दर्शन करने आने वाले दर्शनार्थियों के लिए जरूरी होगा कि हर एक व्यक्ति मास्क पहने। शांति बैठक में मौजूद रानीगंज विधायक तापस बनर्जी, रानीगंज टाउन टीएमसी अध्यक्ष रुपेश यादव ने कहा कि पिछले साल कोरोना महामारी रहने के बावजूद भी जनता और पूजा कमेटी की मदद से काफी अच्छे ढंग से पूजा संपन्न हुई थी। इस साल भी उसी अनुशासन के साथ मां दुर्गा की पूजा संपन्न करने की अपील पूजा कमेटियों से की गई। आपको बता दें कि रानीगंज में इस बार 112 पूजा पंडालों का आयोजन किया जा रहा है, जिनमें 4 बड़े पूजा पंडाल रहेंगे, 42 छोटे पंडालों का निर्माण किया जाएगा, 29 मंजिले पूजा पंडाल का निर्माण होगा और 31 घरेलू पूजा की जाएगी। शांति बैठक में पूजा कमेटी के सदस्यों के साथ ही पंजाबी मोड़ फाड़ी आईसी सोमेन बनर्जी, निमचा फाड़ी आईसी मोइनुल हक, बल्लभपुर फाड़ी आईसी तापस कुमार मंडल सहित कई अधिकारी मौजूद थे। এটা হচ্ছে 3 বছর পুজো। প্রতি বছরে আমি থানাতে গিয়ে কাগজ জমা দিই। আমাদের মহাশয় এসছেন শুভেন্দু, আমাদের জীবন মহাশয়, ওনার হাতে সব কাগজ। স্যার, আগের বছর আমরা আমাদের লাইসেন্সের ডাউন সব কিছু প্রসেস করেছিলাম এবং আমাদের যে সরকার আছে তা দিয়েছিলাম, কিন্তু সেই মুহূর্তে একটা অ্যাপ দিয়েছিল এবং ডাউনলোড করতে বলেছিল সার্টিফিকেটটা, তখন আমরা সেটাকে ডাউনলোড করিনি। তো এই মুহূর্তে ডাউনলোড করতে যাচ্ছি, সেই সার্টিফিকেটটা ডাউনলোড হচ্ছে না এবং আমরা সোজা বাড়িতে আমি জমা করেছিলাম। হ্যাঁ, পেপার আমাকে কল করা হয়েছিল, ব্যাংক ডকুমেন্ট। তো আজকে আমাকে এই রানীগঞ্জ থানা থেকে কল করা হয়েছিল, প্রথমবার শুনে এসেছি আমি। তো আমাদেরকে ওই জন্য বাকি আছে। আপনাদের কি নাম জানেন? তরুণ দত্ত। হ্যাঁ, বাসরা সর্বজনীন দুর্গা। ও বাসরা সর্বজনীন, যেটা শ্রী দুর্গোৎসব সম্পন্ন করবো, কারণ আমার আনন্দের জন্যে অন্যের নিরানন্দ হয়ে যায়, সেটা আমরা কেউ চাইব না। তাই আমরা সবাই মিলে এই সার্বজনীন পুজো কমিটি যত উপস্থিত হয়েছি, আইনটা মেনে হাতের হাত মিলিয়ে আমরা পুজোটা পার করবো, এইটুকু বলে এসছেন। বল্লভপুর ইনস্টিটিউট ক্লাব সার্বজনীন, আমি এগুলো হচ্ছে সব লাইসেন্সি পুজো। তো বল্লভপুর তো বল্লভপুর বাসরা সার্বজনীন দুর্গাপূজা কমিটি, তার সঙ্গে আপনার নাম্বার নিশ্চয় পেয়েছেন, সে তার সঙ্গে কথা বলবেন এবং বলে বাদ বাকি কাজটা এগোবে। অসুবিধা হলে আমার সঙ্গে কথা বলতে পারেন পরবর্তীতে, ঠিক আছে? কারণ এইগুলো লাইসেন্সের ব্যাপারগুলো আছে 1 নম্বর। 2 নম্বর হচ্ছে এরপরে যে সমস্ত টাকা পয়সাগুলো ইয়ে থেকে দেওয়া হবে আমাদের রাজ্য সরকারের পক্ষ থেকে, সেগুলো পাওয়ার ব্যাপার আছে। সেইগুলো সমস্ত কিছু নাম, বানান, ঠিকানা, সেইগুলো যদি ভুল ভাল হয় তখন একটু পয়সা পেতে অসুবিধা হয়। আপনারা জানেন, আমার থেকে বেশি অভিজ্ঞতা আছে। ফলে যেন না হয়, সঠিকভাবে পূরণ করে সেগুলো করবেন। এইগুলো প্রসেসগুলো শুনলেন। আমি দুটো কথা বলতে চাইছি। পুজো কমিটি এখানে সমস্ত সদস্য বা মেম্বাররা এসছেন, তারা মোটামুটি সবাই জানেন যে অনলাইনে অ্যাপ্লিকেশনে কীভাবে করতে হয়। গতবার পুজোতে আমরা তবু বলে রাখছি, যদি ও যেমন বলো অনলাইনে অ্যাপ্লিকেশন স্টার্ট হয়ে গেছিল, যারা খুব তৎপর, যারা মানে ইয়ে আছেন আর কি, কমিটি সঙ্গে সঙ্গে পারমিশন কপিটা কিন্তু করে নিয়েছিল, পাওয়ার পরে ডাউনলোড করেনি।
যারা করেনি তাদের পক্ষে এবার প্রবলেমটা হচ্ছে, কারণ প্রিভিয়াসটা আপনারা ওর কাছে পেয়ে যাবেন। তারপরেও যদি কোনো কনফিউজ থাকে আপনাদের, তাহলে আইসি রানীগঞ্জের সঙ্গে আপনারা কন্ট্যাক্ট করে নেবেন। তো হয়ে গেলে পরে তখন সেটা আপনারা কিন্তু সুযোগটা পাবেন না। এটার এই নামে তার জন্য একটা প্রত্যেক বাড়ির মতো এবারে মিটিং ডাকা হয়েছে এবং সেখানে পুলিশ কর্তৃপক্ষ ভোক্তা হচ্ছে। আমি তাদের প্রতি কৃতজ্ঞতা জ্ঞাপন করছি। এখানে আমাদের এডিসি সাহেব আছেন, আমার দীর্ঘদিনের পরিচিত, পাঞ্জাবীয় ওসি আছেন, আমাদের আইসি আছে, পাঞ্জাবী আরও অন্যান্য পুলিশ আধিকারিকগুলো আছেন, তারা আছেন, আর অনেকেই সাধারণ মানুষ আছে। আমি একটা দীর্ঘদিন ধরে দেখেছি যে প্রত্যেক শহরে যায়, আমতলায়, রানীগঞ্জে, পানপুরায়, রানীগঞ্জ শহরে প্রচুর লোক আছে, কিন্তু প্রচুর লোকের কিন্তু টাকা হয়েছে আপনাদের বাইরের সঙ্গে, আপনাকে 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 আপনাকে। रानीगंज से सम्राट दास की रिपोर्ट, पीबी न्यूज। योगा चैंपियन अभिषिक्ता दास अब एशियन बुक ऑफ रिकॉर्ड में अपना नाम दर्ज करवाना चाह रही है, जिसके लिए कुछ शुल्क लगते हैं। उनकी शुल्क की परेशानी को रानीगंज चैम्बर ऑफ कॉमर्स की तरफ से दूर कर दिया गया है। विगत गुरुवार एनुअल जनरल मीटिंग के बाद 20,000 रुपए सहायता राशि के तौर पर अभिषिक्ता को दी गई। इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड में अपना नाम दर्ज करवाने के बाद योगा चैंपियन अभिषिक्ता दास अब एशियन बुक ऑफ रिकॉर्ड में अपना नाम दर्ज करवाना चाह रही है। हालांकि एशियन बुक ऑफ रिकॉर्ड में अपना नाम दर्ज करवाने के लिए कुछ शुल्क लगते हैं, जिसके लिए अभिषिक्ता ने रानीगंज चैम्बर ऑफ कॉमर्स से मदद की गुहार लगाई थी। गुरुवार रानीगंज चैम्बर ऑफ कॉमर्स के एनुअल जनरल मीटिंग के दौरान अध्यक्ष प्रदीप बाजोरिया ने योगा चैंपियन अभिषिक्ता दास को 2,000 रुपए आर्थिक सहायता के लिए दी। अभिषिक्ता 31 मिनट तक पर्वतासन योगा की थी, जिसकी वजह से इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड में उनका नाम दर्ज किया गया। टीडीबी कॉलेज की प्रथम वर्ष की छात्र अभिषिक्ता दास मात्र 6 साल की उम्र से ही योगासन कर रही है। सबसे पहले रांची में उन्होंने योग प्रतियोगिता में भाग लिया था, उसके बाद राज्य की हर एक प्रतियोगिता में सफलता हासिल की। इस दौरान रानीगंज चैम्बर ऑफ कॉमर्स के अध्यक्ष प्रदीप बाजोरिया, सचिव अरुण भरतिया, एडवाइजर राजू कयाल, रूबी गढ़वाला, कन्हैया सिंह, ओपी बाजोरिया, विजय खेतान, रमेश लोयलका, पूर्व सचिव उज्जवल मंडल मुख्य रूप से मौजूद थे। रानीगंज चैम्बर ऑफ कॉमर्स की 7वीं एजीएम रानीगंज चैम्बर ऑफ कॉमर्स के फर्स्ट फ्लोर हॉल में संपन्न हुई, जिसमें काफ़ी संख्या में रानीगंज चैम्बर ऑफ कॉमर्स के मेंबर उपस्थित थे। हमारी मीटिंग खूब सौहार्दपूर्ण वातावरण में हुई, सभी ने अपनी बातों को रखा और हम लोगों ने सभी की बातों को ध्यान से सुनते हुए उनकी बातों पर अमल करने का आश्वासन दिया। और उसके बाद एजीएम के बाद हम लोगों ने अभिषिक्ता दास, जो कि इंडियन बुक ऑफ रिकॉर्ड्स में योगा चैंपियन है, अभी वो एशियन बुक ऑफ रिकॉर्ड्स के एशियन चैंपियन के लिए अप्लाई करने वाली थी, तो उसके लिए उन्होंने रानीगंज चैम्बर ऑफ कॉमर्स को एक अपील की थी कि उनको अभी 20,000 रुपये की सहायता राशि दी जाए, तो वो एशियन बुक ऑफ रिकॉर्ड्स में अपना नाम वहाँ पर अप्लाई कर सकेंगी। आज के दिन बड़े गर्व के साथ हम लोग रानीगंज चैम्बर ऑफ कॉमर्स की तरफ से उनको 20,000 रुपये देकर अपने को गौरवान्वित महसूस कर रहे हैं और ईश्वर से प्रार्थना है कि वो एशियन बुक ऑफ रिकॉर्ड्स में अपना नाम दर्ज करवाए। हम लोग के साथ हम लोग के वरिष्ठ एडवाइजर श्री राजकुमार जी प्याल, श्री कन्हैया सिंह, श्री विजय कुमार जी खेतान और श्री ओम प्रकाश जी बाजोरिया उपस्थित थे। इनके गाइडलाइन में ही हम लोग सब मीटिंग करते हैं। आज की मीटिंग भी इनकी गाइडलाइन में सुचारू रूप से संपन्न हुई। एजेंडा थे, वही एजेंडा थे, उसको एजेंडा को सर्वसम्मति से पास किया गया। मीटिंग होती है, उसमें मुख्य एजेंडा होता है कि पिछले वर्ष का हिसाब, जो भी आय व्यय का विवरण ऑडिट रिपोर्ट के साथ में पेश किया जाता है और इसके साथ जो भी कार्यकलाप हुए हैं सेक्रेटरी के रिपोर्ट के माध्यम से समिति मेंबरों को उससे अवगत कराया जाता है। तो ये 2 एजेंडा आज के हर एनुअल जनरल मीटिंग होते हैं और आज बहुत स्वस्थ वातावरण में सर्वसम्मति से ऑडिटेड अकाउंट और अपने सेक्रेटरी को दोनों सर्वसम्मति सदस्य ने पास किया। और उसके बाद में एक एजेंडा और था ऑडिटर की अपॉइंटमेंट का, तो ऑडिटर के लिए भी हर साल की तरह हम लोगों ने इस बार भी जैसे गेल ऑडिटर कंपनी जो रानीगंज चैम्बर का आज हम सोच के 40-50 साल से कर रहे हैं, उन्हीं को हम लोगों ने ये अपॉइंट किया। एक एजेंडा और था, उसमें हम लोगों ने एग्जीक्यूटिव कमेटी मीटिंग में पास किया था कि एडमिशन की जो चैम्बर का हम लोग का 3,000 किया है,
उसको 2000 रुपये एक्सटेंशन करके 5000 रुपये करने का प्रोग्राम हम लोगों ने बीच में पास किया था। इसका कारण था कि चैम्बर में ऑलरेडी 12 से ऊपर मेंबर हो चुके हैं। हम लोग उस मेंबरशिप को रिस्ट्रिक्ट करना चाहते थे, तो बोल करके इसको 3,000-5,000 का एजेंडा आया था। वो भी कुछ डिस्कशन के बाद में सर्वसम्मति से आंदोलन हो गया। अंत में सभी को हाईटी मेंबर से बात करा। थैंक यू। रानीगंज से सम्राट दास की रिपोर्ट, पीबी न्यूज। दुर्गा पूजा को लेकर कुल्टी एसपी उमर अली मुल्ला के नेतृत्व में शांति बैठक की गई, जिसमें कोरोना के नियम को मानने का आदेश दिया गया। दुर्गा पूजा को लेकर कुल्टी एसीपी उमर अली मुल्ला ने कहा कि कोरोना महामारी को लेकर पुलिस के पास जो गाइडलाइन आई है उसे मानकर चलना होगा। आगे साल की तरह इस साल भी खुले में पंडाल बनाने होंगे। पंडालों में सैनिटाइजर की व्यवस्था रखनी होगी। बिना मास्क पंडालों में प्रवेश नहीं करने देना होगा। किसी भी तरह की शोभा यात्रा पूरी तरह से प्रतिबंध रहेगी। किसी भी तरह के डीजे बाजे पर पूर्ण रूप से प्रतिबंध है। मुल्ला ने आगे कहा कि जो भी गाइडलाइन सरकार द्वारा आएगी आप लोगों को बता दिया जाएगा। दुर्गा पूजा महावीर अखाड़ा को लेकर कुल्टी में एक शांति बैठक का आयोजन किया गया था। इस मौके पर एसीपी के अलावा कुल्टी आईसी असीम मजूमदार, बराकर फाड़ी प्रभारी शीतल नाग, चरंगी फाड़ी प्रभारी, नियामतपुर फाड़ी प्रभारी, साकतोड़िया फाड़ी प्रभारी के अलावा बराकर कुल्टी, नियामतपुर, साकतोड़िया, चिनाकुड़ी के दुर्गा पूजा कमेटी और अखाड़ा कमेटी के लोग सहित राजनीतिक पार्टी पीस कमेटी के लोग उपस्थित थे। आसनसोल से संतोष मंडल की रिपोर्ट, पीबी न्यूज। बोनस अनुग्रह राशि की मांग पर डीवीसी कर्मचारी संघ के संयुक्त मंच ने मेजिया ताप विद्युत परियोजना के भवन के सामने धरना दिया। बोनस अनुग्रह राशि की मांग को लेकर डीवीसी कर्मचारी संघों के एक संयुक्त मंच ने मेजिया ताप विद्युत परियोजना के विद्युत भवन के सामने शुक्रवार को धरना दिया। इसके बाद संगठन के नेताओं ने मुख्य अभियंता को ज्ञापन देकर 50,000 रुपए अनुग्रह राशि की मांग की। इस मंच में डीवीसी में तृणमूल के संगठनों को छोड़कर C2 इंटर, UTUC, BMS जैसे सभी केंद्रीय ट्रेड यूनियन शामिल रहे। मौके पर C2 डीवीसी कर्मचारी संघ की मेजिया इकाई के सचिव सुमन गोस्वामी, इंटक अनुमोदित डीवीसी कर्मचारी संघ के सचिव अरिंदम बैनर्जी, UTUC द्वारा संचालित डीवीसी स्टाफ एसोसिएशन के अध्यक्ष संजीत साहा और BMS के सचिव हराधन माझी और विभिन्न संगठनों के सदस्य उपस्थित रहे। दुर्गापुजो हमारे बांगालीदेर सेरा उत्सव, बांगाली तथा भारतवासीदेर क्षेत्रे एटा सेरा एक बड़ उत्सव। प्रति बछरेर नय এই বছরও আমরা এক্সগ্রেশিয়া বোনাস দাবি করছি। সিলিং এর মধ্যে যারা আছে তাদের বোনাস আর আমাদের এক্সগ্রেশিয়া গত বছর আমাদের 20,000 কোটি টাকা দেওয়া হয়, 20,000 টাকা করে দেওয়া হয়েছিল। আমাদের ডিভিসির প্রফিট ছিল 100 কোটি টাকা। এবছরে ডিভিসির প্রফিট বেড়ে হয়েছে 310 কোটি টাকা। ফলে আমাদের সেই অনুপাতে আমাদের এক্সগ্রেশিয়ার পরিমাণটাও সেভাবে বাড়াতে হবে। এই দাবি নিয়ে আজকে সারা ভ্যালিতে ডিভিসির সংযুক্ত মোর্চার পক্ষ থেকে আমরা আন্দোলন করছি। আজকে ডেপুটেশন দেবো সমস্ত জায়গায়। আপনার নাম? আমার নাম সমীর ভাই। ভাবে বিভিন্ন আন্দোলনের সঙ্গে যুক্ত সমস্ত শ্রমিক কর্মচারী এবং আজকের আমাদের যে আন্দোলন সেটা হচ্ছে এক্সগ্রেশিয়ার উপর। ডিভিসি যেহেতু একটা প্রাচীন ঐতিহ্যশালী সংগঠন, সেই জন্য আমরা আমাদের রাজ্য বোনাস এবং এক্সগ্রেশিয়া দাবি করছি এবং সেই জন্যই আজকের আমাদের এই প্রোগ্রাম। ধন্যবাদ। बांकुड़ा से प्रणव कुमार की रिपोर्ट, पीबी न्यूज। विगत 15 सितंबर को अंडाल के खांदरा सामुदायिक भवन में स्वागत समारोह का आयोजन किया गया था, जिसमें कुछ पंचायत सदस्यों ने तृणमूल कार्यालय के बाहर विरोध प्रदर्शन किया था। गुरुवार इस मसले पर विश्वेश्वरी कोलियरी टीएमसी कार्यालय में खांदरा ग्राम पंचायत प्रधान श्यामलेंदु अधिकारी ने प्रेस कॉन्फ्रेंस कर कहा
कि उस दिन जिन्होंने विरोध किया था वो टीएमसी पार्टी के सदस्य नहीं थे। দুর্ভাগ্যজনক ঘটনা। যারা এইভাবে করছে, আমি তো প্রথম থেকেই বলছি, তারা দল তো তারা করেই না। কারণ দলে থেকে যদি আমি আমার দলের নেতৃত্বকে গালাগাল করি, দলকে কালিমালিপ্ত করার চেষ্টা করি, তাহলে আমি কি আদৌ দল করি? এটা তো বাস্তব। দলে যদি কেউ লোক থাকে তাহলে কি আপনি দলগত ব্যবস্থা দেবেন? অবশ্যই। এবং আমরা জেলা নেতৃত্ব এটা দেখছে, ব্লক নেতৃত্ব দেখছে। ওনারা তো পরিচয় দিচ্ছে আমরা পঞ্চায়েত মেম্বার। হ্যাঁ, পঞ্চায়েত দেখুন, আজকে কেউ পঞ্চায়েত মেম্বার হলেও সে তো অন্য দলের সাথে যোগাযোগ করতেই পারে। এমনও তো ঘটনা ঘটেছে যে পঞ্চায়েত মেম্বার অন্য দলে গিয়ে ভোট পাল্টে মেরেছে, হতেই পারে। তার মানসিকতার পরিবর্তন হয়েছে, তখন তার মানসিকতা তৃণমূল ছিল, দল তাকে টিকিট দিয়েছিল। সেটা তো ধরুন আমাদের হাতে নেই, সেটা ব্লক এবং জেলা নেতৃত্ব দেখছে। কিন্তু এটা খুবই দুর্ভাগ্যজনক ঘটনা। কারণ আমি বারবার বলছি যে যদি তোমরা কেউ তৃণমূল, এবং আমি আমার জেলা নেতৃত্বের কাছে আমি অনুরোধ জানাচ্ছি এই আমাদের সোশ্যাল মিডিয়ার মাধ্যমে, যে আপনারা এই বিষয়টাকে দেখুন। কারণ কি, এটা আমাদের খুবই দুর্ভাগ্যজনক ঘটনা যে দলের মধ্যে থেকে যদি কেউ দলের বদনাম করে, তাহলে এটা কিন্তু শুধু দলকে বদনাম করা হচ্ছে না, আমাদের নেত্রী যার আদর্শে আমরা অনুপ্রাণিত হয়ে আমরা দীর্ঘদিন ধরে দলটা করছি, সেই নেত্রীর আমাদের বদনাম হচ্ছে। তাই এটা আমরা কখনোই হতে দেবো না। আমি আমার জেলা নেতৃত্বকে বা ব্লক নেতৃত্বকে আমরা অনুরোধ করছি এই সোশ্যাল মিডিয়ার মাধ্যমে যে এটাকে কিন্তু খুব তাড়াতাড়ির মধ্যে এই বিভেদ যদি থেকে থাকে, যদি কেউ অরিজিনাল দল করে, তাহলে আমাদের যদি কেউ দল করে সে তো পরিবারের মধ্যে সদস্য, তাহলে যদি কোনো বিভেদ থাকে সেটা তো ঘরের মধ্যে মিটিয়ে নেওয়া যায়। কিন্তু যদি কেউ বাইরে এই ধরনের অপপ্রচার করে, তাহলে আমি হলফ করে বলতে পারি সে দল করে না। अंडाल से मंथन पासवान की रिपोर्ट, पीबी न्यूज। और यहाँ हम रुकेंगे एक छोटे से ब्रेक के लिए। রান্নাঘরে আমি রানী, আসল গুঁড়ো মশলাটা জানি, স্বাদে সুস্বাদু অল্প একটুতেই রান্নায় জাদু, সুগন্ধ সুরুচির বাহারে মনপসন্দ আহারে। মনপসন্দ গোটা ও গুঁড়ো মশলা ঠিক মনে। অ্যাগ্রো ফ্রেশ স্বাদের পাশাপাশি আপনার স্বাস্থ্যের পুষ্টিগুণে সমৃদ্ধ। অ্যাগ্রো ফ্রেশ আটা, ময়দা, সুজি, বেসন, ছাতু ও ডালিয়া। অ্যাগ্রো ফ্রেশ प्योर फ्रेश एंड नेचुरल। आपके बेहतर स्वास्थ्य के लिए ग्लोबल डायग्नोस्टिक एंड हेल्थ केयर इंस्पायरिंग बेटर हेल्थ। ग्लोबल लाया है आपके स्वास्थ्य चेकअप पैकेज, जहां उचित मूल्य में आपके पूरे शरीर की जांच की जाएगी। हमारे यहाँ ग्लोबल जनरल हेल्थ चेकअप मात्र 2,799 रुपए में, ग्लोबल कार्डियक हेल्थ चेकअप मात्र 3,799 रुपए में, ग्लोबल फुल बॉडी चेकअप मात्र 3,899 रुपए में, ग्लोबल वेल वुमेन चेकअप मात्र 1,999 रुपए में। वी प्रोवाइड सुपर स्पेशलिटी क्लिनिक, सिटी स्कैन, 16 स्लाइस, डिजिटल एक्सरे, कलर डॉपलर इको, USG, मैमोग्राफी, ECG, TMT, हॉल्टर मॉनिटरिंग, ECG, NCV, पैथोलॉजिक माइक्रोबायोलॉजी, हिस्टोपैथोलॉजी, PFT, यूरोफ्लोमेट्री, हेल्थ चेकअप पैकेजेस, pharmacy. Our address: Global Diagnostics and Healthcare, inspiring better health. 101 by NSB Road, Post Siarsol, Raniganj, 713358, District Bardhaman. Phone number 0341244580, 24458181, 24458182. Our email address: globalhealthrng@gmail.com. Our website: www.globaldiagnostics.net.in. यहाँ स्थित दवा दुकान में सभी दवाइयों पर 10% की विशेष छूट। परेशान है अपनी रोजमर्रा की बिजी शेड्यूल से? सोच रहे हैं कि कहां से खरीदे अपनी घरेलू चीजें, स्टेशनरी, कपड़े, मेकअप का सामान जैसी इत्यादि चीजें? परेशान मत होइए, इजी बाजार लाया है एक ही छत के नीचे सभी चीजें। तो सोचना क्या है, यहाँ पर सभी चीजों पर उचित मूल्य उपलब्ध है।
एवं सभी चीजों का भरपूर स्टॉक जिसे आप आसानी से खरीद सकते हैं। इतना ही नहीं, इजी बाजार में होम डिलीवरी की भी सुविधा उपलब्ध है। तो फिर देर किस बात की? हमारा पता है NSB रोड ऑपोजिट अंजना सिनेमा हॉल। हमारा फोन नंबर है 9775766400। আসছে পুজো, আসছে খুশির লহর, তা কি পরবেন নিয়ে মাথায় চিন্তার ভাঁজ। আর চিন্তা নয়, কৈলাঞ্চলের সুপ্রসিদ্ধ লীলাবতী। এখানে আপনি পাবেন কাপড়ের বিভিন্ন কালেকশন, মহিলাদের জন্য আকর্ষণীয় শাড়ি, চুড়িদার, কুর্তি, লেগিংস, টপ, জেগিংস, বাচ্চাদের জন্য বিভিন্ন কালেকশন, পুরুষদের জন্য প্যান্ট, শার্ট, জিন্স, টি শার্ট। তো আজই আসুন লীলাবতী, NSB রোড, রানীগঞ্জ। ब्रेक के बाद एक बार फिर से आप सभी का स्वागत है। प्रधानमंत्री के यूएस दौरे के दौरान किए गए पोस्ट पर टीएमसी नेता देवांशु भट्टाचार्य ने कमेंट किया है, जिसे लेकर बीजेपी काफी नाराज दिख रही है। विगत गुरुवार बीजेपी युवा मोर्चा की तरफ से रानीगंज थाने में देवांशु भट्टाचार्य के खिलाफ शिकायत दर्ज करवाई गई है। देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विगत 22 सितंबर 3 दिवसीय दौरे के दौरान यूएस गए हुए हैं। अपने दौरे में उन्होंने एक पोस्ट किया था, जिस पर तृणमूल कांग्रेस नेता देवांशु भट्टाचार्य ने कमेंट किया। देवांशु भट्टाचार्य के कमेंट के बाद बीजेपी पार्टी में नाराजगी देखी जा रही है। विगत गुरुवार बीजेपी युवा मोर्चा की तरफ से रानीगंज थाने में शिकायत दर्ज करवाई गई है। युवा मोर्चा की तरफ से कहा गया कि देवांशु भट्टाचार्य के कमेंट से पार्टी की मानसिकता साफ झलक गई है। ऐसे नेता अपने जेब में ब्लेड लेकर घूमते हैं। বিশেষ করে যে বিষয় নিয়ে আমরা এখানে এসেছি, তৃণমূলের যে মুখপাত্র রয়েছে দেবাংশু ভট্টাচার্য ওরফে দেব, ঠিক আছে, উনি গতকাল আমাদের প্রধানমন্ত্রী আমেরিকা সফরে গিয়েছেন এবং সেখানে আমেরিকা সফরে যাওয়ার সময় প্রধানমন্ত্রী বিমানে বসে একটা পোস্ট করেন, ঠিক আছে। সেই পোস্টের সাথে উনি যে বিমানের মধ্যে বসেছিলেন, প্রধানমন্ত্রীর পাশে এক অশোক স্তম্ভের লোগো ছিল, সেই অশোক স্তম্ভটাকে উনি বিদ্রুপ করে পৃষ্ঠার সাথে তুলনা করেছে এবং কি একটা খারাপ কমেন্ট করেছেন। কমেন্টটা করেছেন, কমেন্টটা এখানে উল্লেখ করা আছে, যেটা হয়তো আপনাদেরকে বলে বোঝানোর মতন না। কমেন্টটা করেছেন উনি এখানে লিখেছেন, বাঁ দিকে ন্যাকড়াটায় হলুদ লেগে আছে, বাংলায় বিজেপি নেতাদের বিছানায় পাতা ছিল সম্ভবত। এটা মানে হচ্ছে অশোক স্তম্ভটাকে বিষ্টার সাথে তুলনা করা এবং কি যে আমাদের দেশের একটা অশোক স্তম্ভকে অবমাননা করছে, এদের কাছ থেকে এর থেকে বেশি কিছু আশা করা যায় না। একজন তৃণমূলের মুখপাত্রের কাছ থেকে এর থেকে বেশি কিছু আশা করা যায় না। এবং এরা পকেটের মধ্যে ব্লেড নিয়ে ঘুরে বেড়ায়, তাহলে এদের কালচারটা বোঝা যাচ্ছে যে কীরকম কালচারের মধ্যে এরা মানে। এই বিষয় নিয়ে কী করলেন থানায় আছে? এখন এসছি থানার মধ্যে ডেপুটেশন দিতে ওনার নামে কমপ্লেন এফআইআর করতে, এবং কি আমি চাই এবং কি আমাদের ভারতবর্ষে প্রত্যেকটা থানার থেকে ওর নামে কমপ্লেন করা উচিত এবং কি প্রত্যেক ছেলেকে আমাদের কমপ্লেন করা উচিত। অসুবিধা তাদের তরফ থেকে এসেছিলেন? আমি বিজেপির তরফ থেকে। মানে বিজেপির কোন ইয়ে? আমার নাম হচ্ছে অভিক কুমার মন্ডল, ঠিক আছে, রাজ্য কমিটির মেম্বার, যুব মোর্চা, বিজেপি যুব মোর্চা। আচ্ছা, रानीगंज से सम्राट दास की रिपोर्ट, पीबी न्यूज। बीजेपी युवा मोर्चा की तरफ से टीएमसी नेताओं के ऊपर किए गए कटाक्ष पर रानीगंज टीएमसी अध्यक्ष रुपेश यादव का कहना है कि टीएमसी की ऐसी संस्कृति नहीं है। टीएमसी पर आरोप लगाने वाला पागल के सिवा कोई और हो ही नहीं सकता। ওনাদের যে বক্তব্য, ওনার বক্তব্যকে আর আমি কি বলবো, ওনাদের তো আর কোনো ইস্যু নেই। এই রকম নন ইস্যুকে ইস্যু করেন ওনারা। আমাদের যে মুখপত্র উনি যে কমেন্ট করেছেন সেটা উনি ঠিক বুঝে সুঝে কমেন্ট করেছেন, আর যেটা ন্যায্য সেই কমেন্ট করেছেন। কিন্তু উনি যে ডায়েরি দিতে গিয়ে থানাতে যে বাইটটা দিয়েছেন কি তৃণমূল কংগ্রেসেরা ব্লেড নিয়ে ঘুরে বেড়ায়, আমি বলবো এই কথাটা একটা পাগল খেপা ছাড়া কেউ বলতে পারে না। আর বিজেপির মধ্যে আমি মনে করি কি প্রত্যেকটা লোকই এই ধরনের আছে যারা অন্যর উপর দোষারোপণ করেন। ব্লেড আর এটা নিয়ে তৃণমূল কংগ্রেস নিয়ে বেড়াবার কালচার আমাদের নয়। এই সব কাজগুলো আমরা বিভিন্ন সময় দেখেছি বিজেপি নেতাদের হাতেই ধরা পড়ে। रानीगंज से सम्राट दास की रिपोर्ट, पीबी न्यूज।
सीटू का 12वां राज्य सम्मेलन सफल बनाने के लिए शुक्रवार बल्लभपुर के शहीद सुकुमार सीट की मूर्ति से मैराथन दौड़ का आयोजन किया गया। বিষয় পবিত্র চিরুলিয়ায় শিশু সম্মেলন উপলক্ষে যেভাবে সাজানোর জন্য বলা হয়েছিল প্রথমে ট্যাবলো ঠান্ডা গেলে সামনে একটু মানব কিছু ঝান্ডার পেছনে দিকে যায়, ঝান্ডা গেলা কিছু যায়, ঝান্ডা তো নেই। पीछे जाओ, पीछे जाओ। रानीगंज से सम्राट दास की रिपोर्ट, पीबी न्यूज। और इस बुलेटिन में फिलहाल इतना ही। आप देखते रहिए पीबी न्यूज। नमस्कार।